छत्तीसगढ़ ह देश के एक अइसन राज्य आय, जिहां बेहतर स्वास्थ्य सुविधा ले वंचित एक बड़े वर्ग के घर तक पहुंच के स्वास्थ्य सुविधा मुहैया कराए जावत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल द्वारा राज्य म शहरी स्लम स्वास्थ्य योजना शुरू करे गए हे। ये योजना के आय ले निम्न आय वर्ग के लोगन ल लाभ मिले हे। ये जन कल्याणकारी योजना से लोगन के चेहरा म मुस्कान आहे। अइसन लगत हे, स्लम क्षेत्र म रहइया लोगन ले चिंता के लकीर कम हो गए हे। पहिली लोगन ल अस्पताल के चक्कर लगाए पड़त रहिस अउ पइसा के अभाव म अच्छा इलाज भी नइ मिल पावत रहिस, लेकिन अब परिस्थिति बदल गए हे। साथ म निःशुल्क लैब टेस्ट के साथ दवाई भी मिलत हे। अही कड़ी म ये योजना के तहत तखतपुर के सांस्कृतिक भवन के तीर मोबाइल मेडिकल यूनिट के माध्यम ले क्षेत्र म रहइया मन बर स्वास्थ्य परीक्षण के आयोजन करे गइस, जेन बिहनिया 10 ले 3 बजे तक निःशुल्क 80 लोगन के स्वास्थ्य परीक्षण करे गइस, जेमा विशेष रूप ले आँखी, शुगर के जांच, रक्तचाप स्तर के जांच के साथ-साथ अउ कई बीमारी के जांच करे गइस। ये योजना के आय ले लोगन के चेहरा म खुशी साफ देखे ल मिलत हे। के थ्रू ये मोबाइल मेडिकल यूनिट शुरू किए हैं। ये शहरी स्वास्थ्य योजना के अंतर्गत अपना गांव-गांव, ब्लॉक स्तर पे जाके, है ना, एमबीबीएस डॉक्टर सर के थ्रू, है ना, चेकअप होता है इसमें। इसमें अपना गाड़ी में अपना जांच सुविधा है, खून जांच के साथ साथ सर, अभी तक कितने मरीज लोग लाभान्वित हो चुके हैं जब से आपका यहाँ तखतपुर में भी पहली बार कैंप लगा है। अच्छा। और इसके थ्रू अभी तक कम से कम 50 मरीज अभी तक लाभान्वित हो चुके हैं और पीछे देख ही रहे हैं, अभी तक भीड़ भी है। तो इसमें क्या क्या सुविधा है, क्या क्या बीमारी का? जी, इसमें टोटल शुगर जांच है, खून से संबंधित जितने भी जांच हैं वो है, और जो जांच अपन जैसे गाड़ी में उपलब्ध नहीं है उनको चेकअप कराने के लिए अपन बाहर लैब में अपन देते हैं। कल सूचना मिला ना, घूम रहे थे तो सुन के आया हूँ। अच्छा, अच्छा, तो क्या समस्या लेके आए थे आप? ये आँख में थोड़ा पानी निकाल रहे हैं। तो निदान आपके हिसाब से संतुष्टपूर्ण है? अब इसको उपयोग करने के बाद पता चलेगा सर। अभी रुकत हन एक छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।